रात भर सब केहू जागी, दूध सके चंदा लागी, 2000 भरी जुर्माना नया साल में घरे जे भागी, डीजे खेतानी में बाजी कह दे तनी क्लियर, खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। वाह गजब। अच्छा, कमेंट भी अच्छा अच्छा आइल हुई। हाँ बहुत अच्छा अच्छा और बहुत गंदा गंदा भी। बहुत गंदा गंदा भी कमेंट आवेला ना। हाँ तो गंदा कमेंट आवे तो थोड़ा सा दिल टूट जाती ना। लेकिन हम कमेंट ना देखेनी काहे से कि ना दे ऐसे ना देखेनी नो कि कमेंट देखेम तो फिर लोग कई तरह के बा और कई तरीका के कमेंट आई ऐसे अच्छा बा कि ना देखेनी कि देखे थोड़ा नर्वस फील होला। लोग तो इहो सोचत होई कि पंडित जी के घर के हो के बड़का घर के हो के सोशल मीडिया पर रील्स बनावल नाचल गावल ई सब थोड़ा सा और लागत होई। ना ना हम कोनो बड़का घर के ना हई, हम छोटा फैमिली से हई। तो बड़ा जाति बा ना। हाँ बड़ा जाति बा मान तनी लेकिन जरूरी थोड़ी बा कि जातिये से होला। हम्म। हाँ टैलेंट से भी हो सकेला, हम अपन टैलेंट से काम करेनी, अपन ईमानदारी से करेनी, कुछ गलत करके थोड़ी करेनी। अच्छा, पढ़ाई के समय कितना परेशानी आइल बा पापा जी का करेनी कितना समस्या रहेला परिवार के बीच परिवार के लोग विरोध करेला कि ना रील्स बनावला के लेके। हमर परिवार के हमर पापा जी पहले फार्मर करेनी मतलब फार्मर खेती करेनी और हमर परिवार के पूरा लोग सपोर्ट करेला। रील्स बनावे खातिर सपोर्ट हाँ करेला। सपोर्ट करेला। हितई उतई के लोग तो खिसियाते हुई। हाँ हेतई के लोग के देखेला तो जलेला लोग कि काहे बनावतिया मत बनावे द ई सब अच्छा एथी नहीं खे, लेकिन फिर भी हम बोले नहीं कि जाए द मम्मी एथी दूसरा के बात पे गौर ना करल जाला। तो हम्म हितई के माने लोग खिसियाला हितई में कहाँ के लोग खिसियाला। अब का नाम धरल है नाम धरल सरदारी के लोग खिसियाला कि ना। पटीदारी के लोग अच्छा बोलेला मुंह पे तो सब लोग अच्छा बोलेला अब अंदर का चलता केहू नहीं खे जानत। अच्छा, शीला वाला थोड़ा सा रील्स के जन बा का ओकर बावे लिपसिंग करके ओकरा के डांस कैली सब मतलब कर सकतनी न। हाँ कर सकते थोड़ा सा हैं। दर्शक के दिखाई तो। सेवनियन गलिया बा पिंक ओठ ललिया बा मारता जान तो हर कान में के बलिया बा। बस इतना ही। एक और गाना देखनिया 1 जनवरी पर 2-2 सौ रुपया चंदा लागी। हाँ इहो तो तनी बड़ा निमन लागता है। हाँ हाँ सब पिकनिक के कोई। समय बा। हाँ पिकनिक अब तो फर्स्ट 1 तारीख तो आवते बा। तनी दर्शक के वो तनी गाना सुना देवल जाओ। रात भर सब केहू जागी, दूध सके चंदा लागी, 2000 भरी जुर्माना नया साल में घरे जे भागी, डीजे खेतानी में बाजी कह दे तनी क्लियर, खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। वाह गजब। अच्छा अच्छा, एक चीज बतावल जाओ कि आगे मतलब का करे के बावे ए लाइन में तो काफी जन बा समस्या और संघर्ष भी रहेला। आगे का करे के बा। एक्ट्रेस बने के बा, एल्बम में काम करे के बा। एल्बम में काम करे के बा। हम्म अगर ऑफर मिला था खेसारी लाल पवन सिंह के तो मतलब एकदम ठुकरावे के नहीं के। ना ना बिल्कुल सौभाग्य के बात है कि हमरा मतलब हमके ऑफर मिलल कि हम लोग के साथ काम करें। अच्छा, मतलब दोनों जना में बढ़िया के रही खेसारी खेसारी लाल लाल की खेसारी लाल पवन सिंह ना। है लेकिन सबसे बेस्ट मुझे खेसारी लाल लगते हैं। अच्छा, हाँ पवन सिंह कहीं ना कहीं निमन नहीं खा लागत ना। नहीं नहीं ऐसा कुछ नहीं है मतलब ऐसा कुछ कोनो बात नहीं है दोनों जना अच्छा बानी लो लेकिन हमके ज्यादा खेसारी लाल पसंद है। ज्यादा हाँ खेसारी लाल के मतलब ऐसा का चीज बा जन ज्यादा पसंद पड़ला लोग के देखे नहीं कि ओई पर गाना उना भी आवेला तो रील्स बनावेला लो ऐसा का चीज बा उनका में। वहाँ के डांसिंग बहुत डांस अच्छा पसंद हाँ बहुत पसंद बा। कौन सा स्टेप उनका ज्यादा पसंद बा। जो ऐसे कमर हिलाते हैं वही वाला बट मुझे तनी नहीं आता है। हाँ, हमरा ना आवेला लेकिन मतलब वो वाला स्टेप बहुत अच्छा लगेला। कमर हिलावेला ना आवेला हाँ ना हमरा ना आवेला। लेकिन पसंद बावे ना। हाँ बहुत ज्यादा। चलिए बहुत बहुत धन्यवाद। देखी सिवान जिला के रहे वाला ई लड़की बाड़ी और काफी जन बा सोशल मीडिया पर इनकर रील्स जन बा वायरल हो रहल बावे एकरा के लेके तमाम लोग भी पहुंचत आवे और इनका रिलेशन के लोग जन बावे थोड़ा सा तो विरोध करबे करत हुई लेकिन इनकर जन सपना बावे ड्रीम बावे कि हमरा एक्टर्स बने के बा कहीं से कहीं अगर ऑफर मिलत आवे तो ओकरा के ठुकराएम ना ओकरा के अपनाएम और अपन मकाम तक पहुंचम।